सहकारिता मंत्री केदार कश्यप ह रायपुर म आयोजित सहकर से समृद्धि कार्यशाला म होइन शामिल। किहिन कि जल्द ही प्रदेश म जिला सहकारी बैंक के चार नवा शाखा खोले जाही। राज्य सरकार के सहकारिता मंत्री केदार कश्यप ह आज रायपुर में आयोजित सहकार से समृद्धि कार्यशाला में शामिल होइन। ए मौका में सहकारिता मंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ में किसान मन के धान खरीदी के काम में सहकारी समिति मन के योगदान बहुत हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि अब छत्तीसगढ़ में सहकारिता बैंक के विस्तार करे जाही। यही सिलसिला में सहकारी बैंक के चार नवा शाखा भी अलग-अलग स्थान में खोले के मंजूरी दे दे गे हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि सहकारी बैंक डहार ले अब तक के 8,36,597 किसान मन ला क्रेडिट कार्ड के रूप में लोन के सुविधा उपलब्ध कराए गे हे। वहीं कतकोन किसान मन ला प्रतीकात्मक रूप से भी अलग-अलग काम बर ऋण के सुविधा उपलब्ध कराए गे हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि आगामी 6 महीना में 200 पैक्स समिति, मछुआरा समिति, लघु वनोपज समिति और दुग्ध समिति के भी गठन करे जाही। एमन ला भी सहकारिता बैंक के माध्यम से लोन की सुविधा उपलब्ध कराए जाही, जेखर से ग्रामीण अर्थव्यवस्था ला मजबूत बनाए जा सके। वहीं जिला सहकारी बैंक के चार नवा शाखा महासमुंद, गरियाबंद, जांजगीर चांपा और कोरबा जिला में खोले जाही। वहीं कांकेर नारायणपुर ला मिलाकर के भी अब जिला सहकारी बैंक के संख्या बाढ़ जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।